हाँ जी मित्रों, स्वागत है एक होर नवे ब्लॉग दे विच। ते अज करना आपां इंजन रखना नवां, फिर पानी चक्या करांगे इहदे नाल। अज रख देना इंजन, देखते हैं हुण की करते हैं, देखते हैं रखते हैं सैट करके हुण रखांगे। आ पैप खड़ी और रख देना। जगह सैट कर रहे हैं थोड़ी जी पद्धर करके, फिर रखांगे। इत्थे रख होना इत्थे। दो फुट का पंखा है, बाकी देखते हैं कितना बनता है। कम बढ़ गया जोर लानी पड़ेगी। तो किराया ले आएंगे, यहाँ पे पंखा किराए की पूरी करेंगे। आ रहा इंजन, इत्थे रख देना। मैं बैठा ऊपर ट्रैक्टर दे, थोड़ी जगह सेट कर रहे हैं, फिर रखांगे। जगह उच्ची नीवी है बहुत, पद्धर जा करके फिर रखांगे। थोड़ा पद्धर हो जाए फिर रखते हैं। इंजन तो आ रहा पिछे, देख लो। चले करा पाउन घरे, जगह पद्धर करनी है, उच्चा नहीं मैं करा पाना है। करा भाग ध्यान उत्थे पे रूटावेटर के पिछे। हुण करा पाया, पहला बैड खोलने पै गए, बैड खोल के हुण करा पाया। कराना पद्धर करांगे थोड़ा जा, ज़्यादा उच्चा नहीं मैं कराना, थोड़ा उच्चा करके ना मिट्टी पा के फिर पावांगे बैड तार के। मिलते हैं उत्थे जाके। हुण लो जी पहुँच गए, हुण पद्धर करन लगे हुए हैं। देखो पद्धर कर रहे हैं, थोड़ी जगह ऊंची करने लगे हैं। ਉੱਚੀ करके फिर रख होना इंजन। इंजन उरे खोल गए से पहला आप, फिर करा पा के लेके आए हैं। उरे खोलता सीगा इंजन। देखो देखो फिर जोर झोटे का, सीटियां मारदा सीटियां। पहला आप इंजन रखता सीगा उत्थे, मींह बहुत आ गया सीगा, फिर मैनू घरे आना पिया, तां करके ब्लॉग बना नहीं पाया हैगा। आ सारा खेत मींह ना भर गया। देखो ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਪਹਿਲਾਂ ਸੁਹਾਗਾ ਮਾਰਿਆ ਹੋਇਆ ਸੀਗਾ, ਹੁਣ ਹਲ ਮਾਰ ਕੇ ਫਿਰ ਰੂਟਾਵੇਟਰ ਨਾਲ ਕੱਦੂ ਕਰ ਦੇਣਾ ਬਸ ਇਹਨੂੰ। ਬਹੁਤ ਮੀਂਹ ਪਿਆ, ਸਾਰਾ ਖੇਤ ਮੀਂਹ ਨਾਲ ਭਰਿਆ ਹੋਇਆ। ਹੁਣ ਪਹਿਲਾਂ ਸੁਹਾਗਾ ਮਾਰਿਆ ਹੋਇਆ ਸੀ, ਹੁਣ ਹਲ ਮਾਰ ਰਹੇ ਆ। ਹਲ ਮਾਰ ਕੇ ਫਿਰ ਬਾਅਦ 'ਚ ਰੂਟਾਵੇਟਰ ਨਾਲ ਕੱਦੂ ਕਰ ਦੇਣਾ। फिर मींह बहुत आ गया सी, मैं तो घरे आ गया सीगा, इंजन रखता उत्थे पिछे पिया। हुण सुहागा मारिया होया सी, हल मारदे हैं, हल मार के फिर रूटावेटर मार देना, बस हो जाना कद्दू। फिर देख लो।
ਹਾਂਜੀ ਹੁਣ ਰੂਟਾਵੇਟਰ ਪਾ ਕੇ ਲਿਆਏ ਆ। ਹਲ ਪਹਿਲਾਂ ਮਾਰਤੇ ਸੀਗੇ, ਹੁਣ ਰੂਟਾਵੇਟਰ ਆਇਆ। ਰੂਟਾਵੇਟਰ ਨਾਲ ਬਸ ਹੁਣ ਕੱਦੂ ਹੋ ਜਾਣਾ। ਕੱਲ ਸ਼ਾਮ ਨੂੰ ਆਹ ਕਰਤਾ ਸੀਗਾ, ਸਵੇਰੇ ਉੱਧਰਲੇ ਪਾਸੇ ਕੀਤਾ ਸੀ ਰੋਡ ਤੋਂ ਪਰਲੇ ਪਾਸੇ ਕੱਲ। ਅੱਜ ਹੁਣ ਆਹ ਹੋ ਜਾਣਾ। ਇਹ ਮੀਂਹ ਨਾਲ ਹੀ ਭਰ ਗਿਆ। ਪਹਿਲਾਂ ਸੁਹਾਗਾ ਮਾਰਿਆ ਸੀ, ਫਿਰ ਹਲ ਮਾਰਤੇ, ਹੁਣ ਰੂਟਾਵੇਟਰ ਨਾਲ ਕੱਦੂ ਕਰ ਦੇਣਾ। ਹਾਂਜੀ ਹੁਣ ਲੱਗੇ ਹੋਏ ਆ ਰੂਟਾਵੇਟਰ ਨਾਲ ਕਰਨ ਕੱਦੂ। ਉਹ ਚੱਲਦਾ ਟਰੈਕਟਰ। ਉਹ ਚੱਲਦਾ ਏ, ਚੱਲਦਾ ਪਿਆ ਕੱਦੂ ਦੇਖੋ। ਬੰਦੇ ਵੀ ਆ ਗਏ ਉਧਰ ਲਾਗੇ ਲਾਉਣ। ਅੱਧਾ ਹੋ ਗਿਆ ਸੀਗਾ, ਹੁਣ ਅੱਧਾ ਹੀ ਲਾਗੇ ਲਾਉਣ। ਅੱਧਾ ਹੋ ਗਿਆ ਸੀ ਉਹ ਲਾਗੇ ਲਾਉਣ। ਇੰਨਾ ਕੁ ਰਹਿ ਗਿਆ ਬਸ, ਫਿਰ ਆਹ ਹੋ ਜੂਗਾ, ਇੱਧਰ ਲੱਗ ਜਾਣਗੇ ਫਿਰ। ਹਾਂਜੀ ਮਿੱਤਰੋ ਹਨੇਰਾ ਹੋ ਗਿਆ। ਸਵੇਰੇ ਕਰਦੇ ਸੀ ਆਪਾਂ ਉਧਰ ਕੱਦੂ ਪਰਲੇ ਪਾਸੇ ਰੋਡ ਤੋਂ ਪਰਲੇ ਪਾਸੇ, ਹੁਣ ਰੋਡ ਤੋਂ ਉਰਲੇ ਪਾਸੇ ਆ ਗਏ ਸੀਗੇ। ਆਹ ਖੇਤ ਨੂੰ ਪਾਣੀ ਛੱਡਿਆ ਸੀ, ਆਹ ਭਰ ਗਿਆ। ਹੁਣ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਕਰਨ ਲੱਗੇ ਹੋਏ ਆ ਕੱਦੂ। ਬਸ ਫਿਰ ਆਹ ਕਰਕੇ ਇੱਕ ਖੇਤ ਹੋਰ ਕਰਨਾ, ਫਿਰ ਬਾਕੀ ਕੱਲ੍ਹ ਨੂੰ ਦੇਖਾਂਗੇ। ਹੁਣ ਜੇ ਅੱਜ ਦਾ ਵਲੌਗ ਵਧੀਆ ਲੱਗਿਆ ਤਾਂ ਚੈਨਲ ਨੂੰ ਸਬਸਕ੍ਰਾਈਬ ਕਰ ਲਿਓ ਇਹੋ ਜਿਹੇ ਹੋਰ ਖੇਤੀਬਾੜੀ ਵਾਲੇ ਵਲੌਗ ਦੇਖਣ ਲਈ। ਬਾਏ ਬਾਏ।